चिल्ली रात भर और कलाकारी पहले करके सुमरन में चिन्हा जे लगल होल देखावे पर ध्यान दो। अब हमनी के लइका भइका सियान भइले सो एक दिन इनके एगो बियर ढार के गाना बजाओ तो हनी मोबाइल में त लई करे लइको सुनत रहे। हमरा हतना भइल बा उपेंद्र जीवा को त के भेंता चाचा हमार पापा कतना पुरान मौग बड़े ऐसे गीत माना कहते हैं तो वही माना मतलब उम्र के मुताबिक सुधर जा हमने के तभी नया बनी जा 45-46 ठेकल बिया आ सबे शिकायत करता खेसारी लालवा के जहाज से आवता 9 लाख लगावे तब का रात भर रामायण को सलूक दुहा चुपाई तू ही छोड़ दलो हम कह देनी तब वो 20 के भीतर तब का अब बाउरे गाँव तक दुकाने दुन पानी ओढ़े लगी हो तो जनी जवानी चढ़े लगी तार चले नु हो अब वो इली चेला जब उतना बोड़ बड़े तो उनका पिताजी के हालचाल हुआ सब गुड्डू रंगीला से पहले फुहर